अउ सिजीबो ममता में। जी हाँ संगवारी हो, अभी सबेरे सबेरे के बेला सही हे, है ना। मैं हूँ भिलाई में, देख सकत हो आप मन ह। अउ सबेरे के अभी कतका बजत हे, घड़ी तो मैं नहीं देख पाया हूँ। बस फ्रेश व्रेश होके मैं ह जो है बालकनी में आ हूँ। मैं कहूँ कि आप मन से थोड़ा सी बतिया लेत हूँ अउ ब्लॉग भी शूट कर लेत हूँ, काबर कि यहाँ हूँ ना त अच्छा अच्छा से ब्लॉग आप मन बर शूट कर लूँ, ये कोशिश हे मोर। त बस सवेरे सवेरे सब मॉर्निंग वॉक में निकलत हे, नीचे से जावत हे ते मन ह बस दिखत हे मोला। बहुत ही अच्छा लगत हे करा खड़ा होके, एकदम ठंडा ठंडा हवा, साथ में पूरा घर के टूर आप मन ला कराहूँ मैं, है ना। तो देख सकत हो आप मन ह, बहुत अच्छा से मोर ननद सब ला सजाए हे। अउ बालकनी दो ठन हे ना, ये वाले हे अउ साइड में हे। त चलो फिर लइका मन ला मैं आप मन ला दिखात हूँ बैक कैमरा से, बढ़िया से आराम फरमात हे। संगे में बाहर के नज़ारा आप मन ला दिखात हूँ, जो दिखे में बहुत अच्छा लगत हे। यहाँ से तो बहुत अच्छा दिखत हे। त चलो फिर चाय वाय भी बनात हन, काबर कि ससुर जी भी उठ गए हे, आवाज़ आत हे मोला। अउ चलो। त ए देखो संगवारी हो, बालकनी के नज़ारा। बालकनी कुछ ऐसे डेकोरेट हो हे, देख सकत हो आप मन ह, बढ़िया से मिरर लगे हे अउ एकदम सुंदर लागत हवे, देख सकत हो आप मन ह, है ना। त ए वाले बालकनी ला थोड़ा सा डेकोरेट करे गे हे, अउ जो अउ हवे, जो किचन तरफ हवे संगवारी हो, ओ वाले ला सिंपल ही रखे गे हे, काबर कि वहाँ वॉश एरिया टाइप के हे, यानी कि वॉशिंग मशीन वगैरह रखे के जगह हे, तेकर वजह से। त एकरा देख सकत हो, कतका सुंदर सुंदर जे लटका हे। त चलो आप मन ला मैं लेके चलत हूँ बालकनी से अटैच ये रूम, है ना, अउ मतलब ए रूम से अटैच बालकनी। त एकरा देख सकत हो आप मन ह, यहाँ फिर वॉशरूम वगैरह हवय, है ना। त आप मन ला दिखाहूँ मैं ह, जब पूरा घर ला दिखाहूँ ओ दिन, ये वाले हरे, है ना। त ये देख सकत हो आप मन ह, बढ़िया सुंदर सुंदर सब चीज ला सजाए हे मोर ननद ह, बहुत ज़्यादा शौकीन हे। अउ घर ला भी आप मन देख सकत हो, फिलहाल तो रहय नहीं, पर हाँ, आथे तब भी कुछ ना कुछ करके जाथे, जैसे कि बतात रहिस हवे मोर चाची सास ह। त एकरा बस लइका मन ह सोहे, अब मैं ह चाय अउ नाश्ता के तैयारी। त एकरा आज नाश्ता में बनत हे मटर वाले पोहा। जी हाँ संगवारी हो, हमर घर पोहा सब कोई ल पसंद हे, अउ खास करके सब कोई ला मोर हाथ के पोहा बहुत पसंद हे, है ना। तेकर वजह से जब भी मैं कहीं गेहूँ, यहाँ गेहूँ या फिर दिल्ली भी गेहूँ, तो पोहा जरूर से बनना हे। अउ बहुत ज़्यादा अच्छा लगथे कि कथे, पता नहीं, मैं पोहा खाओं नहीं ज़्यादा, मतलब थोड़ा बहुत खा लेथौं, बाकी ज़्यादा नहीं खाओं। त एकरा देख सकथो आप मन ह, मटर अउ पोहा, मटर वाले पोहा मस्त बन के तैयार हे संगवारी हो। अउ साइड में जो है एक परत चाय पी डरे हे, एक बार अउ चाय नाश्ता करे के बाद होही, है ना। त सिंपल से तो रहिथे मोर रेसिपी, जिसे कि आप मन ला पता है, ज़्यादा कुछ नहीं डाले हों एमे। त चलो बस बन गे हे हा, अउ ओकर बाद सब कोई ला मैं हा दे दूहूँ। अउ संगवारी हो, आज के व्लॉग ला ना आखिरी तक के जरूर देखो, काबर ना आप मन स्किप कर देथो ना, फिर मज़ा वाले पॉइंट ला आप मन नहीं देख सको, यानी कि सबसे मज़ेदार वाले वीडियो ला नहीं देख सको। त आज बढ़िया से क्रिकेट मैच भी होही मोर चाची सास अउ ओकर फ्रेंड मन के बीच में। बहुत अच्छा अच्छा वीडियो आप मन ला देखे ल मिलही। एकर बाद एक दो व्लॉग, शायद दो व्लॉग अउ आ सकथे, जो कि घर के रही अउ बढ़िया से कहूँ फंक्शन होही ओकर रही। त एकर बर चैनल ला सब्सक्राइब कर लेव, जेन मन नहीं करे हो, जेन मन करे हो दिल से धन्यवाद। त चलो संगवारी हो, एकर नाश्ता वास्ता हो गे, फिर मेहा चाय जो है रहिस हे, त मेहा चाय ला अउ ढाल देथौं। अब एकरा मैं आ गे हूँ नहा के, यानी कि खाना पीना बनाए के बाद के समय हरे ए ह, तकरीबन 11:30, 12 बजे के आसपास के। त खाना वाना बनाए के बाद ना मैं ह नहा के बस साड़ी पहिने हूँ, ओकर बाद मैं ह तैयार होथौं। अउ अब हमन जाबो कहाँ, आप मन ला आगे पता चलही। त लइका मन ह अउ पतिदेव ह, बुआ ह ओकर अउ ससुर जी ह घर में रही, मैं अउ मोर चाची सास जाबो, काबर कि लइका मन ह उहाँ जाके बोर हो जाही। अउ कहाँ जाने वाला हन, आगे आप मन ला देखे बर मिलही। त बस संगवारी हो, बेड वेड ला ठीक करे हों, मोड़े हों, अउ झाड़ू पोछा करइया तो आथेच, त ओला करे के फिर जरूरत नइ रहय, बस खाना पीना, नाश्ता पानी, बर्तन, यही सब चीज रहिथे, है ना। त एकरा देख सकथव आप मन ह, मेहा हो जथों रेडी, फिर चलथन। त ए देख सकथो संगवारी हो, हमन ह निकल गे हन जाए बर। ए करा मोर चाची सास ह चलाथे स्कूटी, अउ बस हमन ह पहुँचने वाला हन, बहुत ज़्यादा दूर नहीं है। जैसे कि आप मन ला पता है, ये वाले, जो मोर रेगुलर सब्सक्राइबर हे, रेगुलर जो है व्यूअर्स हे, ओमन ला पता है कि यहाँ जो है पहली राहत रहिस हे, ओकर बाद फिर वहाँ शिफ्ट होइस हे ना। त चलो फिर पहुँच के आप मन से बात करता हूँ मैं सीधा। त बस ये देखो, पहुँचने ही वाला है। त संगवारी हो, वहाँ घर में रहेन हमन अभी, फिर खाना पीना खाए के बाद हमन आहन, ये देखो, चाची जी के सिलाई सेंटर चलथे, वहाँ देख सकथव आप मन हा। त मैं हा चाची से प्रिंसेस कट के ब्लाउज के कटिंग जो है सीखे बर आ हव, है ना। वैसे थोड़ा बहुत आथे मोला, पर बहुत अच्छा से नहीं आए, त मैं कहूँ चाची ला कि मोला सिखा देबे, इसे कहिके। त यहाँ आ हवन, अउ आप मन ला भी मैं हा फिर दिखाहूँ, है ना, ब्लॉग के द्वारा या अलग से कोई वीडियो बना के। त देख सकथव, यहाँ पहली राहत रहिस हे, वही वाले क्वार्टर हरे, जो कि फ्लैट लिस, त वहाँ फिर शिफ्ट हो गए। अउ एक क्वार्टर हा बस सिलाई सेंटर चलथे यहाँ, अउ पीजी में रहिथे लइका मन हा। त चलो फिर ब्लॉग में आप मन हा बने रहो, बहुत मजा आही आप मन ला यहाँ के ब्लॉग हा जरूर से, है ना। त काव्या भी आहे संग मा, बाबू ला नहीं लाहूँ मैं हा, काबर कि बाबू बहुत ज़्यादा परेशान करथे। त चलो फिर। त ए देखो संगवारी हो, ये सिलाई सेंटर कुछ ऐसे हे, देख सकथो। अउ मोर चाची सास हे ब्लाउज स्पेशलिस्ट, बढ़िया बढ़िया ब्लाउज सिलथे संगवारी हो, अउ लहंगा वहंगा भी सिलथे, अउ लहंगा के ब्लाउज फिटिंग वगैरह, मतलब पूरा काम जो है सिलाई के करथे, बस पैंट शर्ट वगैरह वो सब चीज़ नहीं सिलाए। त ए करा मोर एक झन सब्सक्राइबर आंटी मिलिस मोला, जो कि मोर चाची सास के ओकर फ्रेंड हरे। बहुत खुशी होइस आंटी मोला देख के, एकदम खुश हो गए कि चलो वीडियो में तो हमेशा देखथंव बेटा, तोला फेस टू फेस देखना, वैसे कहिके। अउ काव्या के पापा आए रिहिस काव्या लेगे बर, त हमर उमरा गन्ना के जो है जूस ला के गिस हे, त बस हमन बैठे बैठे वही ला पियत हवन। एकर बाद हमन जाबो कहाँ, आप मन बने रहो ब्लॉग में, पता चलही। त ए करा देख सकथो संगवारी हो, हमन आहन ग्राउंड म। अउ ए कहाँ के ग्राउंड हे, महू ला ओतना नॉलेज नहीं है, है ना। त ए करा का होही, अभी आप मन ला देखे ल मिलही। मोर चाची सास ह क्रिकेट ज्वाइन करे हे, यानी कि अपन महिला महिला जतका झन के ग्रुप हे, 13, 14, 15, 20 झन के जतका भी, वतका झन मन ह ज्वाइन करे हे संगवारी हो। अउ बढ़िया से ओमन ह रोज के अपन समय ला ए करा देथे, अउ बढ़िया से अपन जे हे क्रिएटिविटी ल कह सकथो, अपन दिखाथे, बढ़िया है, है ना। अउ बिल्कुल हर चीज़ में आगे रहना चाहिए। त ए करा देख सकथो, बहुत ज़्यादा जिद करिस आंटी ह कि ए करा जाके वीडियो बनाबे हमर क्रिकेट मैच के, ताकि हमन ला याद रहे अउ वीडियो के द्वारा हमन देख सकन कि त मैं कहूँ कि चलो ठीक है, वीडियो बनाया जाए अउ फिर वीडियो के द्वारा संजो के रखे जाए ये यादगार पल ला। त ए करा देख सकथो आप मन ह, सब कोई ह क्रिकेट मैच खेलत हे। मैं दूर में गाड़ी कर खड़ा होके वीडियो बनात हव। बस पास में जाबे ना, बॉल वॉल लग जाथे कहिके डर लगथे, तेकर वजह से। ते कुछ कुछ आंटी मन आ हवे, त ओमन ह भी ज्वाइन करे बर ही कहात रहिस हवे। त देख सकथो आप मन ह, कुछ ऐसे भीड़ भाड़ हवे संगवारी हो। अउ चाची ह वापस आत रहिस हे कि चलो अब मोर घर गेस्ट आए हे, हमन ह जाबो, शाम हो गए, ऐसे कहिके। ये शाम के तकरीबन 4:30-5 बजे के आसपास के वीडियो हरे। त फिर से ना बुला लिस फिर, अउ ओकर बाद देखो आप मन ह, चाची ला फिर बुला लिस कि नहीं, एक बार बैटिंग कर फिर जाबे कहिके। त ए करा बस बैटिंग करे बर गे हे। देख सकथो आप मन ह चाची सास ह, मोला तो क्रिकेट के बारे में ज़्यादा कुछ समझ में नहीं आए संगवारी हो, अउ समय भी नहीं मिले, अउ मैं देखों भी नहीं। शुरू से ही मोला मतलब इंटरेस्ट एक होथे ना कोई भी चीज़ में इंसान ला, वैसे टाइप के इंटरेस्ट नहीं रहिस मोला शुरू से, तेकर वजह से। त मैं ह एकर वीडियो हालांकि बनात हूँ, पर मैं बहुत ज़्यादा बोर होत रहूँ। पता है, एक झन में खड़े रहूँ अउ वीडियो भी बनात रहूँ, बोर भी होत रहूँ मैं ह। मैं कहूँ चलो ठीक है, वीडियो तो बनत हे, अउ इसे कहिके। त देख सकथो आप मन, बस मैं देखत रहूँ का करत हूँ, मोला समझ में ज़्यादा नहीं आए क्रिकेट के बारे में। अउ ये देखो आप मन ह, सब आंटी मन बढ़िया से खेलत कूदत हे। रोज के शाम को ही काम रहिथे कि ग्राउंड में आके बढ़िया क्रिकेट खेलथे, 1 से 1.5 घंटा अपन समय ला यहाँ देथे। त बहुत अच्छा लगे संगवारी हो, बिल्कुल बिजी रहना चाहिए। अउ सिलाई भी करथे, साथ ही साथ में ये सब चीज़ ला मैनेज करथे। ओकर बाद जुमा क्लास भी ज्वाइन करने वाला है बहुत जल्दी, ओकर बर भी फॉर्म भरे बर गे रहिस हे। त देख सकथो संगवारी हो, बढ़िया से खेलत कूदत हे। चलो आगे मैं म्यूजिक लगात हूँ, है ना। फिर से हमन हा क्रिकेट विकेट चाची खेलिस हे, ओकर बाद आ हवन, जहाँ सिलाई सेंटर चलथे वहाँ फिर से। अउ ओकर बाद एक ब्लाउज में मोर ला सिले हव, जो कि चाची हा काट के दे रहिस ओला। अउ चाची हा एक ब्लाउज पूरा नहीं सिलिस हे, काबर कि टेंशन रहिस हे, आज वो गेस्ट आने वाला है, यानी कि कौन कौन आने वाला है, आगे आप मन ला पता चलही, तेकर वजह से त जल्दी जल्दी जाबो ऐसे कहिके। त बस मैं हा सिलत उलत रहेंव संगवारी हो। ओकर बाद देखव आप मन हा, ये रात हो गे तकरीबन, ये हा 6 बजे के आसपास के वीडियो हरे, है ना। त 6 बजे हमन आएन मार्केट, अउ मार्केट एरिया से सब्जी वब्जी लेना रहिस हे, वो सब चीज़ लेन। अउ ओकर बाद देखेव आप मन हा, हमन हा दोपहर से निकले रहेन 1-1:30 बजे के आसपास, अउ अभी हमन हा घर जो है जाबो। त चाची के भी ऐसे ही रहिथे, त एकरा देख सकथव आप मन हा। अब हमन हा जात हन घर। त चलो फिर घर जाए के बाद म का होही, ये जो वीडियो है ना, आप मन ला मिलही नेक्स्ट व्लॉग में। काबर कि आज की वीडियो सिर्फ आप मन ला अतका ही मिलही संगवारी हो, जो भी घूमेन फिरेन, आज जो भी कुछ होइस हे। नेक्स्ट डे के जो व्लॉग आही बहुत बढ़िया ही, काबर कि ओमे होही पार्टी, है ना, एकदम घर घर के। त मिलथव आप मन से जल्दी एक नवा व्लॉग के संग, तब तक बर नमस्कार।